रखले बानी चौकी के चिकन कके। क्या बोला तूने? रखले बानी चौकी के चिकन कके। क्या बोला तूने? एहे रहा नहीं जाता। डीजे कुंदन राजा। तो का हाल बा भाई लोग, आशा करते कि अच्छा होकब आ मस्त होकब। तो भैया फिर एगो तनिया झाट के गाना आगे बा कि आवो घरे लूट लो आनंद गेट बंद करके। सुन लो जाना शुरू में तो भैया इहे एकर गाना बा। लास्ट में और कोड कैसे कैसे होले कि भैया इतना फुहर गाना बा कि अब हमरा से कुछ कहल जात नहीं के। तो देखो गाना के शुरुआत ऐसे करतिया तो वीडियो में देख लो जब माई गोइल बिया धान काटे। अच्छा ताने आ जाता गाना का शुरुआत हिजाले होता कि माई गइल बिया धान काटे। आज भाइयों ना घर बाटे। आज भाइयों ना घरे बाटे बारे भैया इनकर गाना का शुरुआत देख लो माने कि माई चल के धान काटे आ भाइयों घरे नहीं के तो अभी लहरल उठे खातिर फोन करके अपन लभर के फलावतली घरे और ही देखो गाना के माध्यम से वीडियो में कैसे काट काट अरवावतली तो वीडियो में देख लो। होई हो जानू अपने से पसंद करके। तो देख ला जा भाई लोग का कहती है कि खइह जाने अपने से पसंद करके आवो घरे आज अपने से पसंद करके खइह। कोई तो के रोकी छे कि ना तो के खुलेआम रही आ जमन उतार के जे तरे मन करी वो तरे खाली थनिया झट अपना गाना के माध्यम से कहती है। और औरी देख ला जा भैया वीडियो में का आवतिया एकर भैया मोल गानवे में एकदम एक फुल शब्द बा। तो वीडियो में लास्ट तक देखा तुम्हें शर्म है कुछ? अच्छा ठीक बा घबरो मत तोरा घरे भेजा तनी आनंद सब कोई लूटी गेट बंद करके। घबरो मत तनी गनवा के आगे विस्तार से और समझाओ कि घरे कोई आदमी कोई जाई तो के तरह सेवा करबी तनी अपन बता जल्दी। पछताए के तहरा परी जदी ओई बहना। अच्छा ठीक बात देख ला जब भाई लोग का कहती है कि पछताए के पड़ी जदी आज तू अइबो ना कहे से घर खाली बा माई धाने कटतिया आ भाई घरे आइए लेके तो आज ना अइबो तो आज पछताइबे करबई गावतिया तो भैया जल्दी जा जाओ ओकरा घरे आज खाली बा और एक हजार का कहतिया गाना कोई फुर्सत में फल फलहार जदी खइबो नहीं। तो देख ला जा का कहते कि हाई फुर्सत में हाथना सुगर फल फलहार जदी तू खइबो ना तो हाई फुर्सत में आ फल फलहार अपन खियावल चाहतिया कहे से कि आके ओकर फल खा ल जा देखते फला जा ओकर फल के कोनो कमी नहीं खेत। और वीडियो में 1000 रखले बानी चौकी के चिकन कके। क्या बोला तूने? रखले बानी चौकी के चिकन कके। अरे बाप रे बाप। तो देख ला जा भाई लोग का कहते कि रखले बानी चौकी के चिकन कके। बाहर चौकी के एकदम बाहर झाड़ के चिकन खेले दिया भैया आज जाके बस एकदम मजा लेवे के बा। तो भैया एकरा लेखा माल कहीं ना मिली तो भैया जाके अपन आनंद लो जा। चौकी एकदम चिकन के लिए तंचो गड़बे नहीं करियो मालिक पूछो तो आगे सुन लो जा। आवो घरे लूट लो आनंद। आवो घरे लूट लो आनंद गेट बंद करके। तो भैया लोग आप लोग एकदम रुकी मत डायरेक्ट तनिया पर जाके अटैक करी एकदम डायरेक्ट फलावती तनिया झाकी आवो घरे लूट लो आनंद आ गेट बंद करके। तो भैया जी बलावता सब कुछ तो खोजता कि कहाँ मिली और खुद फलावती कि आवो घरे आ लूट लो आनंद गेट बंद करके। तो भाई लोग सब लोग जाए आज वीडियो अगर अच्छा लागल तो एक तनी लाइक करके शेयर कर दी आ शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दी और पेज पर बानी तो पेज के फॉलो कर दी। ऐसा कुल तनिया झाट के सरल सरल वीडियो लेके आप लोग के दिखावत रहो। तो मिला तनी फिर कोनो दूसर वीडियो के लेके तब तक के लिए नमस्कार प्रणाम धन्यवाद।